आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। चहली पाता जुलाई ओके छोड़म रे ओके छोड़म रे धक सारावा के कपार आज फोरम रे आज फोरम रे। भले तोरम रे चली पाता जुलाई ओके छोड़म रे ओके छोड़म रे धक सारावा के कपार आज फोरम रे आज फोरम रे। भले तोड़म रे हम पुनवा सवारे बा गरम कपारे बा धुरा मिलइले बा कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा रे कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। लाल पिया के नियर ओकरा डलले बा ओकरा डलले बा। राहुल ना जढ़ाली कहताली गाले में मलले बा हो अमिताया से करंगवा ऊपर छलले बा हाँ छलले बा लाल पिया के नियर ओकरा डलले बा राहुल राजा धानी कहतानी गाले में मलले बा हो अमिताया से कमुना रंगावा छलले बा मुना छलले बा अमिता छलले बा करब नाही देरी हो जाई अबेरी पीछा लगइले बा कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा कौन सारावा हमारा मलिया के आज रंगावाला गइले बा। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।